अखण्डविष्णुकार्यव्यासं येन चराचरम् तत्पदं दर्शितयेन तस्मै श्रीलक्ष्म्यै नमः। नारायण नारायण नारायण। अखण्डविष्णुकार्यव्यासं येन चराचरम् तत्पदं दर्शितयेन तस्मै श्रीलक्ष्म्यै नमः। नारायण नारायण नारायण। अखण्डविष्णुकार्यव्यासं येन चराचरम् तत्पदं दर्शितयेन तस्मै श्रीलक्ष्म्यै नमः। नारायण नारायण नारायण। अखण्डविष्णुकार्यव्यासं येन चराचरम् तत्पदं दर्शितयेन तस्मै श्रीलक्ष्म्यै नमः। नारायण नारायण नारायण। अखण्डविष्णुकार्यव्यासं येन चराचरम् तत्पदं दर्शितयेन तस्मै श्रीलक्ष्म्यै नमः। नारायण नारायण नारायण। अखण्डविष्णुकार्यव्यासं येन चराचरम् तत्पदं दर्शितयेन तस्मै श्रीलक्ष्म्यै नमः। नारायण नारायण नारायण। अखण्डविष्णुकार्यव्यासं येन चराचरम् तत्पदं दर्शितयेन तस्मै श्रीलक्ष्म्यै नमः। नारायण नारायण नारायण। अखण्डविष्णुकार्यव्यासं येन चराचरम् तत्पदं दर्शितयेन तस्मै श्रीलक्ष्म्यै नमः। नारायण नारायण नारायण। अखण्डविष्णुकार्यव्यासं येन चराचरम् तत्पदं दर्शितयेन तस्मै श्रीलक्ष्म्यै नमः। नारायण नारायण नारायण। अखण्डविष्णुकार्यव्यासं येन चराचरम् तत्पदं दर्शितयेन तस्मै श्रीलक्ष्म्यै नमः। नारायण नारायण नारायण। अखण्डविष्णुकार्यव्यासं येन चराचरम् तत्पदं दर्शितयेन तस्मै श्रीलक्ष्म्यै नमः। नारायण नारायण नारायण। अखण्डविष्णुकार्यव्यासं येन चराचरम् तत्पदं दर्शितयेन तस्मै श्रीलक्ष्म्यै नमः। नारायण नारायण नारायण। श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण।
व्यासं येन चराचरम् तत्पदं दर्शितयेन तस्मै श्रीलक्ष्मीयै नमः। नारायण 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 श्रीलक्ष्मीयाय नमः। नारायण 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 अखण्डविष्णुकार्यव्यासं येन चराचरम् तत्पदं दर्शितयेन तस्मै श्रीलक्ष्मीयै नमः। नारायण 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 अखण्डविष्णुकार्यव्यासं येन चराचरम् तत्पदं दर्शितयेन तस्मै श्रीलक्ष्मीयै नमः। नारायण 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 अखण्डविष्णुकार्यव्यासं येन चराचरम् तत्पदं दर्शितयेन तस्मै श्रीलक्ष्मीयै नमः। नारायण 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 अखण्डविष्णुकार्यव्यासं येन चराचरम् तत्पदं दर्शितयेन तस्मै श्रीलक्ष्मीयै नमः। नारायण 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 अखण्डविष्णुकार्यव्यासं येन चराचरम् तत्पदं दर्शितयेन तस्मै श्रीलक्ष्मीयै नमः।